مسلم لیگ نون آزاد کشمیر برطانیہ کے اہم و متحرک رہنما راجہ حق نواز جہاں باز اور راجہ مظہر طفیل نے تقریب کا اہتمام کیا، جس میں پارٹی کے رہنماؤں اور کارکنان نے بڑی تعداد میں شرکت کی۔ تقریب کی صدارت صدر مسلم لیگ نون آزاد کشمیر برطانیہ چودھری عبد الرحمن ارائی نے کی، جبکہ سابق وزیر حکومت مسعود خالد اور سردار اسامہ زاہد نے مہمان خصوصی کی حیثیت سے تقریب میں شرکت کی۔ تقریب کے آغاز میں تلاوت قرآن پاک اور نعت رسول مقبول صلی اللہ علیہ وآلہ وسلم پڑھی گئی۔ صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ۔ سابق وزیر آزاد کشمیر راجہ نصیر احمد خان کے ایصال ثواب کے لیے خصوصی دعا کا بھی اہتمام کیا گیا، جس کے بعد مقررین کے خطابات کا باقاعدہ آغاز ہوا۔ یا اللہ، خصوص بالخصوص جتنے کلمات پڑھے گئے ہیں اس کا ثواب حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کے وسیلہ جلیلہ سے جناب راجہ نصیر احمد خان صاحب مرحوم کی روح کو پیش کرتے ہیں۔ یا اللہ ان کے صغیرہ اور کبیرہ گناہ معاف فرما۔ یا اللہ ان کی قبر کی سختیاں اور پریشانیاں دور فرما۔ یا اللہ ان کو جنت الفردوس میں اعلیٰ مقام عطا فرما۔ مقررین نے آزاد کشمیر کی موجودہ حکومت پر شدید تنقید کی اور کہا کہ وزیر اعظم چودھری انوار الحق کی حکومت عوامی توقعات پر پورا نہیں اتری اور ریاست میں ترقیاتی عمل جمود کا شکار ہے۔ عبد الرحمن ارائی نے پارٹی قیادت اور حکومت پاکستان سے مطالبہ کیا کہ اوورسیز کشمیریوں کے لیے 5 نشستوں کا اعلان کیا جائے، جس میں سے کم 3 برطانیہ کے لیے مختص ہوں۔ مقررین نے کہا کہ ہم آئندہ الیکشن میں بھرپور تیاری کے ساتھ میدان میں اتریں گے اور 2/3 اکثریت سے کامیابی حاصل کریں گے۔ ہمیں اس سے کوئی غرض نہیں ہے کہ کون وزیر اعظم آ رہا ہے یا نہیں آ رہا۔ ہمیں اگر غرض ہے یا ہمیں جو فکر اور محنت کی ضرورت ہے وہ اس کی ہے کہ اگلے سال جو الیکشن ہونے جا رہے ہیں آزاد کشمیر میں، اس وقت ہمارا مسلم لیگ نون کا وزیر اعظم آئے، اور انشاءاللہ آزاد کشمیر میں مسلم لیگ نون حکومت بنائے گی۔ اس کی وجہ یہ ہے، جو مین وجہ ہے کہ پاکستان کے اندر قائد محترم میاں محمد نواز شریف صاحب کی قیادت میں وزیر اعظم پاکستان میاں شہباز شریف صاحب اور چیف منسٹر محترمہ مریم نواز صاحبہ جس طرح پاکستان کی خدمت کر رہے ہیں، لوگ یہ سمجھتے ہیں کہ مسلم لیگ نون ہی وہ جماعت ہے جو اصل عوام اور ملک کی خدمت کر سکتی ہے۔ ریاست صاحب کے بچے کی شادی کی تقریب تھی، ولیمہ تھا، ساری قیادت موجود تھی، مسعود صاحب بھی موجود تھے وہاں پہ۔ ایک تو موسم بڑا خراب تھا، بارش وغیرہ ہو گئی جس کی وجہ سے نا تھوڑی ڈسٹربینس ہوئی۔ دوسرا یہ تھا کہ امور کشمیر صاحب امیر مقام صاحب تشریف لا رہے تھے، تو صاحب کی مرضی منشا یہی ہوتی ہے کہ ہم اکٹھے بیٹھ کے کھانا کھائیں۔ چونکہ جگہ ایسی تھی کہ تھوڑی تھی، بارش کی وجہ سے ڈسٹربینس ہو گئی، تو اسامہ صاحب کو میں نے جب دیکھا تو یہ بڑے اپنے سے بڑے یا سینئر لوگوں کو زیادہ ٹائم دینا چاہتے تھے، ان کو جگہ دینا چاہتے تھے۔ جب جگہ فل ہو گئی تو میرے بھائی نے پلیٹ پکڑی، اپنا کھانا لیا اور پنڈال میں عام لوگوں کے ساتھ بیٹھ کے کھانا کھایا۔ تو میں سمجھتا ہوں کہ ایسے لوگ جو کسی پروٹوکول کے یا وہ کہتے ہیں کہ اپنے آپ کو زیادہ شو کرنے کے کہ میں بڑا ہوں، اگر ان جیسے آدمی جو عام آدمی کے ساتھ بیٹھ کے کھانا کھا سکتے ہیں، تو میں سمجھتا ہوں ان کی جو کامیابی ہے وہ اپنی منزل کو پہنچ گئی انشاءاللہ۔ مسلم لیگ نون وہ واحد جماعت ہے جس کا کارکن، جس کا لیڈر، جس کا عہدیدار سینہ تان کر پاکستان کے استحکام کے متعلق، وحدت کشمیر کے متعلق گھنٹو اگر وہ بات کرنا چاہے تو ہمارے پاس اتنا مواد موجود ہوتا ہے۔ مسلم لیگ نون
आज़ाद कश्मीर के अंदर 2016 की जो हमारी हुकूमत थी उसकी कारगुजारी से मैं दो चीज़ें सिर्फ आपकी गोशगुजार करूंगा, क्योंकि उस हुकूमत के वजीर हुकूमत आज हमारे दरमियान मौजूद हैं और मैं बतौर जमाती कारकुन ये अपने ऊपर वाजिब समझता हूं, लीडर हो या कारकुन हो उसकी हौसला अफजाई रोशन मुस्तकबिल की ज़ामिन होती है और ये हमारे ऊपर वाजिब है कि अगर कोई बात अच्छी करे तो उसकी हौसला अफजाई जरूर करें। मुस्लिम लीग नून का जो 2016 से 2021 का दौर है ये वो दौर है कि तारीख दान अगर लिखने में बैठ जाएं तो सिर्फ एक नुक्ता अगर लिख के वो एक नुक्ता अगर लिखना चाहें तो उस पर जो कलम है वो खत्म हो सकते हैं, जो स्याही है वो खत्म हो सकती है। जब अकीदा खत्म नबूवत की बात आई तो आपने बतौर मुसलमान हमारा सर फख्र से बुलंद कर दिया और असेंबली के अंदर एक बिल पास कर दिया अकीदा खत्म नबूवत के ऊपर। ये आजाद मुस्लिम लीग नून को जाता है। दीन की बात आए, मुल्क की बात आए, इंसानियत की बात आए तो मुस्लिम लीग नून सीना तान कर अपना नजरिया अपना मंशूर बयान करती है और अमली तौर पर करती है। मुस्लिम लीग की क़यादत से मैं ये कहूँगा कि जैसे आप अनवर हक का बस्ता उठाए फिरते रहे हैं, मैं उम्मीद करता हूँ कि आइंदा कोई तब्दीली आती है तो खुश रहेंगे। यकीनन ज़ेर क़यादत है हमारी आज़ाद कश्मीर में और जो सियासी कमियाँ और कोताहियाँ हैं उनको दूर करने की कोशिश करें। और आपकी कामयाब पॉलिसी और अमेरिका के अंदर असेंबली फ्लोर पर जिस तरह आपने गजा के फलस्तीन के मुसलमानों की तर्जमानी की, मकबूजा कश्मीर के मुसलमानों की तर्जमानी की, वज़ीर आज़म साहब मेरे पास अल्फाज नहीं। अगर पाकिस्तान के अंदर पाकिस्तान को कोई ताकत मिली, एटमी ताकत मिली, उसका क्रेडिट, उसका नाम मोहम्मद नवाज शरीफ एटमी धमाका करके इस्लामी ममालिक के अंदर एक नाम पैदा कर दिया। और जब इस्लामी मुल्क की बारी आई, हर जीरो ने कोशिश की कि सारी दुनिया को एक जगह जमा किया जाए। वो आजाद शहबाज शरीफ साहब ने असर कर लिया। अच्छी बात है, आज मुझे मुस्लिम लीगी होने पे फ़ख्र महसूस हुआ। मुझसे पेश रो जितने भी हमारे मुकर्रीन आए, जिस खूबसूरती के साथ उन्होंने इज़हार ख्याल किया, तो मुझे ये लगा कि अब तो यकीनन ये फल बहुत तना व दरख्त बन चुका है। मुस्लिम लीग के अंदर बड़े अच्छी खूबसूरत गुफ्तगू करने वाले लोग सियासत में आते हैं, वो वादे वईद करते हैं कि आप हमें वोट दें, हम आपका ये काम करेंगे, हम आपका वो काम करेंगे। जो एक रवायती वहाँ पे है, मैं माज़रत खा हूँ, एक सिलसिला तो है, सारे काम तो नहीं हो सकते, लेकिन इलेक्शन तक आपको हर तरह का काम उनका आप कहते हैं ये करेंगे इंशाअल्लाह, बस वोट तो देना। फिर हमने सारा सियासी सफ़र हमने असामा साहब के ख़ानदान ने उन्हीं के साथ किया है, लेकिन वो कोई बदलाव पैदा नहीं कर सके। सेड़े में एक तारीखी काम जो हुआ है पिछले 1.5-2 साल में, वो आपकी गोशगुजार करना चाहता हूँ। वहाँ पे नादरा ऑफिस का क्या अमल में लाया गया है और उसका क्रेडिट, उसका सिरा इस शख्स के सर पे जाता है। और यही नहीं, आप सेड़ा ही में यानी उसी यूनियन काउंसिल में वो तत्ता पानी के उस दरिया के संगम पे बनने जा रहा है, वहाँ पे पासपोर्ट ऑफिस की सहूलत ये शख्स वहाँ पे ला रहा है। तो वो और एक और उससे बड़ी चीज़, इन्होंने तत्ता पानी टू मदार पर 16 किलोमीटर की रोड वफाकी गवर्नमेंट से तकरीबन मंजूर हो चुकी थी। हमारे नियाजी साहब ने अदालत में जाके स्टे ले लिया और पता नहीं वो कहीं फिर किसी और की नज़र हो गई। तो प्यारे वज़ीर आज़म जनाब शहबाज शरीफ साहब और उनकी तमाम काबीना और उस वक्त की इस वक्त की जो इस्टेब्लिशमेंट है, जो जिनने किरदार अदा किया, हम उनके शुक्रगुजार हैं कि आपने कश्मीरियों को वो इज़्ज़त दी जो आपको देनी चाहिए थी। इसके बाद आजकल के जो हालात हैं उस पर मैं अपनी तरफ से अफवाज पाकिस्तान को ये मैसेज देना चाहता हूँ कि दियारे गैर में भी हम जो लोग बैठे हैं, हमारा जीना मरना, हमारी औलादों का जीना मरना पाकिस्तान के साथ लाजुम व मलजूम है। किसी भी सूरत में पाकिस्तान के खिलाफ, चाहे वो कोई भी मुल्क हो, कोई भी जारहियत करता हो,
किसी की भी हुकूमत हो, हत्ता कि मेरा वस्तरीन दुश्मन इमरान खान है, उसकी भी हुकूमत हो, जब भी पाकिस्तान को खून की जरूरत पड़ेगी तो हम उसमें सबसे पहले ओवरसीज वाले शामिल होंगे। पाकिस्तान की फौज के खिलाफ जो प्रोपेगेंडा किया जा रहा है, रियासत के खिलाफ, पाकिस्तान के खिलाफ जो है ना, पीटीआई ने जो है ना मुहिम शुरू कर दी है। अब सब लोगों का फर्ज बनता है कि पाकिस्तान की सालमियत के खिलाफ जो भी बात करे, आपने जो है ना उनको रोकना चाहिए, चाहे सोशल मीडिया पे हो, चाहे जहाँ भी जो है ना वो आप लोग रोकना चाहिए, क्योंकि लोग शायद जानबूझकर या अनजाने में पाकिस्तान की सालमियत के खिलाफ जो है ना ये बात कर रहे हैं। पाकिस्तान की सालमियत जो है वो सबसे पहले है, तो आप लोगों को सोशल मीडिया पे ये जो है ना इसको दफा करना चाहिए। ज़मज़मो कोसरो तस्नीम नहीं लिख सकता, ए नबी आपकी ताज़ीम नहीं लिख सकता, ए नबी आपकी ताज़ीम नहीं लिख सकता। मैं अगर 7 समंदर भी निचोड़ूं राहत, मैं अगर 7 समंदर भी निचोड़ूं राहत, आपके नाम की एक मीम नहीं लिख सकता। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पाकिस्तान का सऊदीया के साथ मामला तय पाया। कतर में आप बेशुमार लोग बैठे हुए हैं, बेशुमार लोग खड़े हैं स्टेज पे, और आपके वजीर आज़म को तकरीर का मौका दिया जा रहा है, और वहाँ से निकालने वालों ने क्या निकाला है कि वजीर आज़म साहब ने उनकी बहुत ज़्यादा तारीफ़ें कर दी। लेकिन कभी आपने इस पस मंज़र में भी देखा है कि इस यूएस का सदर है, पाकिस्तान के वजीर आज़म और पाकिस्तान के फील्ड मार्शल की कितनी तारीफ़ें करता है, वो थकता नहीं है। लेकिन हमारा चूँकि एक मनफी जहन बन चुका है, एक मनफी प्रोपेगेंडा बन चुका है। देखिए जो कल्ट होता है वो जिस तरफ जाता है वो बहुत कुछ अपने साथ ले जाता है, और हिम्मत है तो पैदा कर अर्शे बरी अपना, मांगी हुई जन्नत से दोज़ख का अजाब अच्छा। ऐसा ये एक प्रोपेगेंडा है। इस वक्त दुनिया जो है ये मफरूज़ों पे चल रही है, बयानिए पे चल रही है, वो नज़रियात वाले दौर चले गए हैं। इसलिए मैं नहीं कह रहा कि जिस तरह वो चल रहे हैं उस तरह चलें, लेकिन ऐसा मसला नहीं, हालात इतने ख़राब नहीं हैं। अल्लाह ताला का बड़ा फजल है, अगर देखें तो फिर आपको पता चलेगा, ढूंढने वालों को नई मंजिलें मिलती हैं। रहमान साहब बैठे हुए हैं, मैंने और इन्होंने और हमने दिन रात 4 वीक इसके ऊपर काम किया, दिन रात अपनी आज़ाद कश्मीर की अपनी लीडरशिप, पाकिस्तान की लीडरशिप, उनके साथ राब्ते किए, उनको हालात व वाक़यात के साथ से आगाह किया, और जम्मू कश्मीर अवामी एक्शन कमेटी के जो सीनियर रहनुमा हैं, जो सोच समझ रखते हैं, उनके साथ राब्ते किए, उनको इस बात पे कायल किया कि गोली लाठी या आग सड़कों पे बैठना किसी मसले का हल नहीं है। फिर अब्दुर्रहमान साहब की क़यादत में 3 बार इन्होंने वज़ीर आज़म पाकिस्तान से मुलाकातें की। 2 हमने कहा कि आप खुद जाएं अकेले और उनको जाके सारी चीजें ब्रीफ करें। अब्दुर्रहमान साहब ने वज़ीर आज़म पाकिस्तान साहब के सामने जाके जब मामला सारे रखे, तो उसके बाद जब दूसरी बार हम जब गए तो हमने यहाँ पे शकील साहब ने बात की, 10 बंदों का डेलीगेशन हम लेके गए, और हम शुक्रिया अदा करते हैं वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज शरीफ साहब का। उन्होंने बड़ेपन के साथ, बड़ी सोच के साथ हमारी सारी बात को सुना और हमें मौका दिया। हमने 45 मिनट अपनी बात 1-to-1 उनके सामने रखी। उन्होंने कहा मैं कश्मीरियों से प्यार करता हूँ, मैं कश्मीरी हूँ, मैं किस तरह चाहता हूँ कि वहां पे कश्मीर के अंदर गोली चले, लाठी चले या आंसू गैस चले। जब हमने उनको अकाज से बताया, क्योंकि वो बैरूनी मुमालिक के दौरे पे थे, तो हमारे सदर साहब ने बाकी जो टीम थी वहां पे उनको मुकम्मल तौर पर एक चीज से हमने उनको आगाह किया, उन्होंने सुना, पॉइंट लिखे, अपने उसी वक्त बैठे हुए जो हमारे जो उनके जो सेक्रेटरीज हैं और बाकी जो लोग हैं उनको कहा कि आजाद कश्मीर के अंदर खबरदार को ऐसी बात होनी चाहिए। आज इस बात का क्रेडिट भी मुस्लिम लीग नून को जाता है कि उन्होंने 32 अरब के लिए का ऐलान किया, और हमें उम्मीद है कि जब 32 अरब आजाद कश्मीर के अंदर लगेगा तो जम्मू कश्मीर अवामी एक्शन कमेटी ने जो बात की, जो डिमांड की, उनके मुतालबात जायज थे, उनकी बात सही थी, तो इसीलिए वज़ीर आज़म पाकिस्तान ने इसके ऊपर कश्मीरियों की बात को सुना। जब
कोई हमारी आज़ाद कश्मीर के अंदर जो लूली लंगड़ी गवर्नमेंट है वो फेल हो चुकी है। आज़ाद कश्मीर के अंदर अपोजिशन की नाम की कोई चीज़ नहीं है। हमने उस वक्त भी मियां शहबाज शरीफ साहब के सामने ये बात रखी कि हमारी मुस्लिम लीग नून की गवर्नमेंट को इस लूली लंगड़ी गवर्नमेंट से बाहर आ जाना चाहिए। आज भी हम स्टेज के हिसाब से कहते हैं कि हमारी जो लूली लंगड़ी गवर्नमेंट है आज़ाद कश्मीर की वो जहाँ पे वो गुल खिला रही है, जो कुछ कर रही है, उसका जो खमेसा जो है मुस्लिम लीग नून का कारकुन भुगत रहा है, ये नहीं होना चाहिए और मुस्लिम लीग नून को इस गवर्नमेंट से बाहर आ जाना चाहिए। हमारे आजाद कश्मीर के जो लोग हैं वो इंतहाई रवादार लोग हैं और इंतहाई अच्छे लोग हैं और अपनी बात पर, मैं हमेशा कहता हूं कि आजाद कश्मीर के लोग अपनी बात पर स्टैंड करना जानते हैं, अपना हक लेना जानते हैं। हमने भी अपने हिस्से का दिया जलाया जो अपनी औकात के मुताबिक छोटा मोटा। हमने उस वक्त भी ये कहा कि आजाद कश्मीर में आप किसी भी पार्टी को ऑनरशिप दे दें। अगर कोई भी पॉलिटिकल पार्टी, चाहे वो पाकिस्तान तहरीक इंसाफ हो, चाहे वो पाकिस्तान पीपल्स पार्टी हो, चाहे वो मुस्लिम कॉन्फ्रेंस हो, चाहे वो पाकिस्तान मुस्लिम लीग नून हो, आप किसी को ऑनरशिप लें, कोई तो उसको लेने के, उसके अच्छे बुरे चीज को ऑन करने के लिए तैयार हो। अभी हमारे पास हमारे ऊपर मुसल्लत कर दिया गया वो जिसको उसके साथ जुड़ा हुआ जो जुड़वा हल्का मीरपुर है, उस एमएलए को वो वहां पे भी नहीं जाना चाहता। एक सिक माइंड बंदे को लाकर हमारे पे मुसल्लत कर दिया गया। मैं ये गुफ्तगू सिर्फ कश्मीरी, जब हमारी अपनी कश्मीरी सारे बैठते हैं तो मैं उस वक्त ये गुफ्तगू किया करता हूं। हम बाहर, हमारा वजीर आजम है, हम उसके बाहर उसके खिलाफ बात नहीं करते, लेकिन आपस में तो हम ये चीज अपने लोगों को बता सकते हैं। उसके बाद मुस्लिम लीग नून को अब ये एहसास हो चुका है, मियां नवाज शरीफ से साहब के पास हमारी करारदादें पहुंच चुकी हैं। इंशाल्लाह आपको 2 से 3 दिन के अंदर हमें उम्मीद है कि वहां से ये पॉलिसी आएगी कि पाकिस्तान मुस्लिम लीग नून ऑपोजिशन में बैठेगी इंशाल्लाह, और हम मजबूत ऑपोजिशन करेंगे। और जब हम ऑपोजिशन करेंगे तो फिर ही हम इलेक्शन में जा सकते हैं। इस वक्त आजाद कश्मीर में एक ऐसे कल्चर को परवान चढ़ाया जा रहा है, नौजवानों के लिए वो बहुत जो है खुदकश बम्बार है वो कल्चर, जिसको आजाद कश्मीर में इस वक्त एक परवान चढ़ रहा है, वो कल्चर गालम गलोच का कल्चर। मैं मसूद खालिद साहब अक्सर कहा करता हूं कि हम इतने रवादार लोग हैं, हम किसी से इख्तलाफ भी बड़े अच्छे तरीकाकार से तहजीब की तकाजों को सामने रखते हुए किसी से इख्तलाफ भी किया करते हैं। लेकिन अब सोशल मीडिया पे आप बात नहीं कर सकते। कोई सियासी कारकुन सोशल मीडिया पे बात करता है तो उसको गालम गलोच और जी ये सहूलत कार है, ये इस तरह है। हम पाकिस्तान में अक्सर कहा करता हूं और ये बात हकीकत है कि पाकिस्तान और आजाद कश्मीर का जो रिश्ता है ये सिर्फ और सिर्फ कलमे की बुनियाद पर है, ये ईमान की बुनियाद पर है, ये हमारा ईमान का रिश्ता है, ये ना टूटने वाला रिश्ता है, कभी ना खत्म होने वाला रिश्ता है। पाकिस्तान हमारा मजबूत वकील है। जो हमारा किस्सा, जो पूरा हमारे पे इंडिया के मुजालिम होते हैं वो पाकिस्तान लड़ता है, इंटरनेशनली आए मुत्तहिद होकर पाकिस्तान मुस्लिम लीग नून की कामयाबी के लिए, क्योंकि ये वाहिद जमात है जो पाकिस्तान और आजाद कश्मीर की सालमियत पे बात करती है और काम भी कर सकती है, और यही उसकी मुहाफिज भी है। हमने मियां मोहम्मद नवाज शरीफ के नजरिए को शाह गुलाम कादिर साहब की क़यादत में, सदर जमात आजाद कश्मीर की क़यादत में इंशाअल्लाह आगे लेकर चलना है, और 2026 का इलेक्शन अल्लाह पाक ने चाहा तो फतह हमारा मुकद्दर होगी और हम 2/3 अक्सरियत से गवर्नमेंट बनाएंगे इंशाअल्लाह। मुस्लिम लीग ने पाकिस्तान बनाया है, और जो कश्मीर है वो जो कश्मीर के शोधा का खून है जो श्रीनगर से आता है, वो खून जो है ये पंजाब के और सिंध के मैदानों में जाता है। वो लाशें जो हमारे शहीदों की हैं वो पंजाब और सिंध के मैदानों में जाती है। कश्मीर के पहाड़ों से जो बारिश आती है वो पंजाब के मैदानों में और सिंध के मैदानों में बरसती है, और कश्मीर की जो दरिया हैं वो भी जाकर पंजाब और सिंध को सैराब करते हैं। कश्मीर कायदे आज़म बहुत पढ़े लिखे आदमी थे, बैरिस्टर थे, दुनिया को जानने वाले आदमी थे। उन्होंने कहा कि कश्मीर पाकिस्तान की शहरग है, तो उन्होंने वैसे नहीं कहा कि कश्मीर पाकिस्तान की शहरग है। अगर कश्मीर के दरिया जो है ये पाकिस्तान से छीन लिए जाएँ या ना जाएँ वहाँ पर, तो पाकिस्तान की ज़मीनें जो है ये बंजर हो जाती है। कश्मीर का लेकिन एक साजिश की गई है। मैं आपसे, मेरे अजीज़ों, मैं आपसे कहता हूँ कि पिछले अरसे में, और उसके लिए ज़िम्मेदार ये जो हमारा प्राइम मिनिस्टर है मौजूदा, 2 दिन के लिए 4 दिन के लिए, लेकिन वो है अनवारुल हक इस बात के लिए ज़िम्मेदार है। एक साजिश की गई है कि तहरीक तो ये थी कि आटा सस्ता करो, तहरीक तो ये थी कि बिजली सस्ती करो,
تحریک تو یہ تھی کہ یہ مراد ہمیں دو، لیکن اس نے اس تحریک کا جو رخ ہے وہ پاکستان کی طرف موڑ دیا، اور بعض ہمارے جو ناقابل اندیش ہیں دوست ہیں، ہمارے عزیز ہیں، ان کو بھی میں یہ کہتا ہوں کہ وہ اپنا قبلہ درست کر لیں، اس لیے کہ پاکستان کو گالی دیتے ہوئے کوئی کشمیری اچھا نہیں لگتا ہے۔ ساری دنیا میں کوئی ایسا ملک نہیں ہے جو غیر مشروط طور پر کشمیریوں کی حمایت کرتا ہو، وہ صرف اور صرف ایک ملک ہے۔ چین وہ حمایت نہیں کرتا ہے آپ کی، سعودی عرب وہ حمایت نہیں کرتا ہے، ایران ہمسایہ وہ حمایت نہیں کرتا ہے، ترکی وہ حمایت نہیں کرتا ہے۔ ایک ملک ہے اس دنیا میں جو پاکستان کو حمایت فراہم کرتا ہے، اور وہ ملک خدا داد پاکستان جو خدا کا دیا ہوا ملک ہے، وہ پاکستان اس کا نام ہے، اور ہم اس کے باشندے ہیں، ہمیں فخر ہے اس بات پر۔ لیکن اگر کوئی کشمیر میں کھڑا ہو کر جو ہے یہ پاکستان کو گالی دے تو یہ ناقابل قبول بات ہے۔ وہ زمانے میں معزز سے مسلمان ہو کر اور تم خار ہوئے تارک قرآن ہو کر، کہیں فرقہ بندی ہے اور کہیں ذاتیں ہیں، کیا زمانے میں پنپنے کی یہی باتیں ہیں؟ یہ اس طرح کا بھائیوں کے درمیان تخصیص کرنا، کہنا یہ پنجابی ہے، یہ کشمیری ہے، ہم سب بھائی ہیں، ہم ایک ہیں، ہم ایک تھے اور انشاءاللہ العزیز ایک رہیں گے۔ کچھ باتیں امانت ہے، میں آپ سے شیئر نہ کروں، بہت سی باتیں میں آپ سے شیئر کرتا ہوں کہ حکومت وہاں پر جو بھی بنے، اب ایک دو دن میں یہ ہو جائے گی بات، جو بھی حکومت بنے مسلم لیگ اپوزیشن میں بیٹھے گی، اور مسلم لیگ اپوزیشن کرے گی اور مضبوط اپوزیشن کرے گی۔ یہ حکومت بنے گی صرف 3 ماہ کے لیے، 3 ماہ کی یہ حکومت ہوگی، اور 3 ماہ کے بعد جو ہے یہ جماعتیں اپنے اپنے ٹکٹ مانگ لیں گی، لوگوں سے کہیں گی اپنے اپنے جو ہے یہ جلسے شروع ہو جائیں گے، اور اس کے بعد نئے الیکشن ہو جائیں گے، اور جب نئے الیکشن ہوں گے تو انشاءاللہ العزیز جس طرح میرے عزیز اسامہ نے کہا کہ 2/3 اکثریت کے ساتھ جو ہے یہ مسلم لیگ حکومت بنائے گی آزاد کشمیر میں۔ یہ ارادہ ہے کہ اب جب کبھی مسلم لیگ کی مرکزی مجلس عاملہ کا وہاں اجلاس ہو پاکستان میں، جس میں میاں صاحب چیئر کرتے ہیں، تو میں اٹھ کر مطالبہ کروں گا کہ یہاں انگلینڈ کے لیے آزاد کشمیر اسمبلی میں 2 سیٹیں رکھی جائیں انگلینڈ، کیونکہ یہ بڑی تعداد میں ہمارے لوگ ہیں۔ مجھے ابھی جو اپنے علاقے کا اندازہ ہے، ہمارے تو 80-90% لوگ جو ہیں یہ ادھر رہتے ہیں، انگلینڈ میں رہتے ہیں، تو ان لوگوں کو نمائندگی وہاں پر ملنی چاہیے تاکہ ان کی آواز بھی وہاں پر سلامت رہے۔ شہباز شریف صاحب کی سب سے بڑی جو ایک کوالٹی والی بات جو میں نے دیکھی آج دن تک، اگر کرنا ہے تو اسی وقت کہتے ہیں کہ ابھی یہ ہوگا، اگر نہیں کرنا ہے تو صاف کہتے ہیں یہ کام میں نہیں کر سکتا، یہ مجھ سے نہیں ہو سکتا، اور اسی وقت انہوں نے کہا یہ اگر کون سا برج ہے اور کہاں ہے، اور انہوں نے اپنے سیکرٹری بلا کہا یہ اپلیکیشن اپنے پاس رکھو، اور ٹھیک 1 ہفتے بعد مجھے میسج آیا ان کے سیکرٹری کا کہ اس کے اوپر ہم کام کر رہے ہیں، اور اللہ کی مہربانی سے بہت جلد آپ کو پتہ چلے گا آزاد کشمیر کی گورنمنٹ کو بھی کہ یہ منصوبہ ہم نے دیا ہے۔ اس کے علاوہ آپ دیکھیں ریواں برج کے علاوہ جو بجلی سستی ہوئی، میں سمجھتا ہوں کہ کشمیر کے لوگوں نے اگر مطالبہ کیا تو ایکسیپٹ شہباز شریف صاحب کی ذاتی دلچسپی کی وجہ سے جو انہوں نے مطالبہ کیا وہ ہوا۔ اس کے علاوہ جو ایئرپورٹ کا منصوبہ تھا وہ اس کے اوپر بھی آپ دیکھیں۔ باقی رہی بات جو انٹرنیشنل ایئرپورٹ کا ہے، انٹرنیشنل ایئرپورٹ آپ اوورسیئر کے لوگوں نے بنانا ہے، گورنمنٹ نے اس کو پہلے ڈومیسٹک ایئرپورٹ بنانا ہے، تو وہ انہوں نے آپ کو اس کے اوپر کام ہو رہا ہے۔ جیسے پہلے مسعود خالد صاحب نے بتایا ایئرپورٹ کے اوپر کام، وہ تقریباً چیزیں پروسیس میں ہیں، تو انشاءاللہ وہ بھی جلدی۔ باقی انٹرنیشنل آپ نے بنانا ہے، وہ گورنمنٹ جو ہے جب فلائٹس ہوں گی، جب انٹرنیشنل ایئر لائنز وہاں پہ آپ کی زیادہ بیزی ہوگی تو انشاءاللہ وہ بھی ہوگا۔ دوسری ایک اور بات جو مسعود خالد صاحب نے کہی کہ 2 اوورسیز کے لیے سیٹیں، ساری برطانیہ کی 2 سیٹیں، تو آلریڈی ہم نے، میں آپ کو بھی، اسامہ صاحب آپ کے بھی بڑے اچھے لنک سے آ جائے گا، تو آپ اوورسیز کے لیے ہم نے یہ اپلیکیشن دی ہے، ہم نے ریکویسٹ بھیجی ہے کہ اوورسیز کے اندر 5 سیٹیں آپ اوورسیز کے لیے رکھیں، جس میں کم سے کم 3 برطانیہ کے لیے ہونی چاہیے، اور 2 باقی جگہ وہ اپنی مرضی سے رکھیں۔ بہادرین کی سیٹیں اگر 1-2 کم بھی کرنا چاہیں تو کر دیں، ہمیں اس سے غرض نہیں ہے، لیکن اس اوورسیز 14 لاکھ جو ہے وہ کشمیری یہاں صرف برطانیہ کے اندر ہے، تو 14 لاکھ کشمیری کے اوپر آپ اگر 3 سیٹیں رکھیں، یہ آپ کا بڑا حال۔ مسعود خالد صاحب آپ نے اس کے اوپر آواز اٹھائی ہے، تو 14 لاکھ کے اوپر 3 کوئی سیٹس نہیں ہے، تو اوورسیز میں 5 سیٹیں ہمارا مطالبہ ہے، اور یہ آپ جب بھی وہاں پہ جس جگہ فارم کے اوپر بھی جس جگہ بھی آپ بات کر سکیں تو ضرور اس کے اوپر آواز اٹھائیں۔ باقی کافی تفصیل کے ساتھ میرے تمام ساتھیوں نے گفتگو کی ہے، تو میں آپ سب سے اجازت۔ خبروں کے لیے دیکھتے رہیں DNews 24 UK۔